ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग चुन्नी गजेंद्र के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। यूक्रेन संकट ल देखत राज्य सरकार ह यूक्रेन म बसे छत्तीसगढ़ के लोगन मन के मदद बर नोडल अधिकारी नियुक्त करके संपर्क नंबर जारी करे हे। क्वांटिफाइबल डाटा आयोग प्रदेश के पांच नगर निगम क्षेत्र मन म अन्य पिछड़ा वर्ग अउ आर्थिक रूप ले कमजोर वर्ग के सर्वे कार्य के समीक्षा 23 ले 25 फरवरी तक करही। अउ राजिम के माघी पुन्नी मेला म काली संत समागम समारोह के आयोजन करे जाही। ए समारोह के उद्घाटन राज्यपाल अनुसुईया उइके करही। अब समाचार विस्तार ले। राज्य सरकार डहार ले यूक्रेन ले जुड़े मुद्दा ऊपर छत्तीसगढ़ के लोगन के मदद बर नई दिल्ली स्थित छत्तीसगढ़ भवन म संपर्क अधिकारी गणेश मिश्र ला नोडल अधिकारी नियुक्त करे गे हे। श्री मिश्र ले दूरभाष नंबर 0114615600 अउ मोबाइल नंबर 9997060999 म संपर्क करे जा सकथे। क्वांटिफाइबल डाटा आयोग प्रदेश के पांच नगर निगम क्षेत्र मन म अन्य पिछड़ा वर्ग अउ आर्थिक रूप ले कमजोर वर्ग के सर्वे कार्य के समीक्षा करही। आयोग के सचिव के अनुसार काली 23 फरवरी के चरौदा अउ रिसाली म सर्वे के समीक्षा बर बैठक आयोजित करे गे हे। उहें, 24 फरवरी के भिलाई अउ दुर्ग अउ 25 फरवरी के रायपुर नगर निगम क्षेत्र के सर्वे के समीक्षा बर बैठक होही। भारतीय जनता पार्टी के महामंत्री अउ प्रदेश प्रभारी डी पुरंदेश्वरी ह काली कांकेर म पार्टी के जिला अउ मंडल मोर्चा के संग प्रकोष्ठ के पदाधिकारी अउ जनप्रतिनिधि मन संग बैठक लीन। ए मौका म ओमन ह पार्टी पदाधिकारी मन ले अपील करे हें कि ओमन एकजुट होके बूथ ला मजबूत करंय। डी पुरंदेश्वरी ह किहीन कि पार्टी म अनुशासन होना बहुत जरूरी हे अउ पदाधिकारी बूथ स्तर म सक्रिय रहंय। ओमन ह भाजपा पदाधिकारी मन ल रचनात्मक अउ सामाजिक कार्यक्रम म सक्रियता बढ़ाय बर किहीन। ओमन कार्यकर्ता मन के आह्वान करत किहीन कि ओमन बछर 2023 म पार्टी ला जिताय बर काम करय। प्रदेश के शैक्षणिक संस्था मन म गर्मी के छुट्टी के दिन म संशोधन करे गे हे। नवा व्यवस्था के अनुसार अब ग्रीष्मकालीन अवकाश 1 मई ले नइ होके 15 मई ले शुरू होके 15 जून तक रही। ए छुट्टी कुल 32 दिन के होही अउ स्कूल शिक्षा विभाग के आदेश सरकारी, अनुदान प्राप्त, गैर अनुदान प्राप्त स्कूल अउ एकरे संग डीएड, बीएड अउ एमएस कॉलेज मन म घलोक मान्य होही। प्रदेश म अवइया शैक्षणिक सत्र 1 मई ले 15 दिन के अतिरिक्त शैक्षणिक काम बर शुरू करे जाही। स्कूल शिक्षा विभाग के प्रमुख सचिव डॉक्टर आलोक शुक्ला ह बतइन कि कोरोना संक्रमण के सेती स्कूल सरलग बंद हे, जेकर चलत पढ़ई प्रभावित होए हे। ओमन बतइन कि एला देखत ए दरी गर्मी के छुट्टी कम कर दे गे हे, जेकर ले बेहतर ढंग ले पढ़ई हो सके। राज्य म कोरोना संक्रमण ले मउत होए मनखे मन के 19,296 प्रकरण मन म ओकर परिजन मन ल अब तक 96 करोड़ 48 लाख रुपया के राशि दे जा चुके हे। एमा रायपुर जिला म सबले जादा 14 करोड़ 72 लाख रुपया के राशि के भुगतान करे जा चुके हे। आपदा प्रबंधन विभाग के अनुसार कोरोना संक्रमण ले मउत होए मनखे के परिजन मन ले 22,310 आवेदन मिले रिहिस, जेमा ले 19,462 पात्र पाए गिस। सुनइया मन ल बता देन कि कोविड मृत्यु के सबो प्रकरण ऊपर राज्य सरकार डहार ले 50-50 हजार रुपया के राशि के भुगतान करे जात हे। अंतर्राष्ट्रीय मातृभाषा दिवस के मउका म काली अपन भाखा म विषय ऊपर छत्तीसगढ़ के आने-आने क्षेत्र के बोली अउ भाखा ऊपर वेबिनार के आयोजन करे गिस। कार्यक्रम म वरिष्ठ साहित्यकार डॉक्टर पीसी लाल यादव, मीर अली मीर अउ डॉक्टर चंपेश्वर गोस्वामी मौजूद रिहिन। राज्य परियोजना कार्यालय समग्र शिक्षा डहार ले ए कार्यक्रम के आयोजन करे गिस। वेबिनार म सबो अतिथि मन ह मातृभाखा के महत्व ल अपन-अपन रचना के माध्यम ले प्रस्तुत करिन। कार्यक्रम म राज्य के आने-आने जिला के शिक्षक मन घलो भाग लीन। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन ह आकाशवाणी रईपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रईपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बाढ़बो बांचे समाचार कोति। आजादी के अमृत महोत्सव म आकाशवाणी समाचार डहार ले राष्ट्रीय स्तर म आयोजित करे जात प्रश्नोत्तरी के तहत आज के हमर प्रश्न हे, कर्नाटक के वो महिला स्वतंत्रता सेनानी के नांव बतावव, जोन हा 16 बछर के उमर म उडुपी म विदेशी कपड़ा अउ शराब दुकान मन के विरोध म धरना प्रदर्शन शुरू करे रिहिस। ओमन ला गिरफ्तार करे गिस, सजा दे गिस अउ फेर गिरफ्तार कर ले गिस। कारागार अवधि के बेरा म ओमन ह भाषण दिन, कतई बुनई के शिक्षा दिन अउ प्रभात फेरी के घलो आयोजन करिन। श्रोता मन ह अपन उत्तर व्हाट्सएप नंबर 8826546262 या ईमेल आईडी amritmahotsavquiz@prasarbharati.gov.in म भेज सकथे। ए प्रतियोगिता बर एक भाग्यशाली प्रतिभागी ला विजेता के रूप म चुने जाही अउ काली के समाचार प्रभात म विजेता के नांव के घोषणा करे जाही। विजेता ला ई-प्रमाण पत्र घलो दे जाही। राजिम के माघी पुन्नी मेला म काली संत समागम समारोह के आयोजन करे जाही। काली संझा राजिम लोचन मंदिर के तीर म आयोजित ए समारोह के उद्घाटन राज्यपाल अनुसुईया उइके करही। कार्यक्रम के अध्यक्षता धर्मस्व मंत्री ताम्रध्वज साहू करही। उहें, विशेष अतिथि के रूप म राज्य मंत्रिमंडल के मंत्री मन मौजूद रही। सुनइया मन ल बता दन कि राजिम म बीते 16 फरवरी ले चलत माघी पुन्नी मेला के समापन 1 मार्च के महाशिवरात्रि के मउका म होही। सूचना अउ प्रसारण मंत्रालय के प्रादेशिक लोक संपर्क कार्यालय डहार ले मुंगेली के पथरिया म आजादी के अमृत महोत्सव विषय उपर आयोजित तीन दिवसीय मल्टीमीडिया चित्र प्रदर्शनी के काली समापन होइस। ए प्रदर्शनी म आजादी बर अपन जीवन न्यौछावर करइया शहीद मन के सपना ला भारत म साकार करे के संकल्प ले गिस। समापन अवसर म मुंगेली विधायक पुन्नूलाल मोहले अउ नेता प्रतिपक्ष धरमलाल कौशिक सहित कतको जनप्रतिनिधि मन ह मौजूद रहिन। समापन के मौका म कार्यक्रम के बेरा आयोजित प्रतियोगिता मन के विजेता मन ला पुरस्कार घलो दे गिस। नेहरू युवा केंद्र रायपुर, महासमुंद, रायगढ़, बलौदाबाजार अउ गरियाबंद डहार ले संयुक्त रूप ले जिला युवा संसद महोत्सव के आयोजन करे गे हे। ए आयोजन के उद्देश्य जोशीला अउ गतिशील युवा मन के विचार के अभिव्यक्ति, सामाजिक, राजनीतिक अउ आर्थिक मुद्दा मन ऊपर उंखर भागीदारी बढ़ाए के संगे संग आम लोगन मन के दृष्टिकोण ल उजागर करना हे। युवा संसद महोत्सव म राज्य के सबो जिला ले दू-दू उत्कृष्ट प्रतिभागी मन के चयन करे गे हे, जउन 26 फरवरी के राज्य स्तर म आयोजित होवइया युवा संसद महोत्सव म भाग लिहीं। राज्य स्तरीय युवा संसद महोत्सव म चुने गे प्रतिभागी अवइया 8 अउ 9 मार्च के दिल्ली म आयोजित राष्ट्रीय युवा संसद महोत्सव म भाग लिहीं। दुर्ग पुलिस ह अंतर्राज्यीय गांजा तस्कर गिरोह के पर्दाफाश करे म सफलता हासिल करे हे। पुलिस ह दू झिन आरोपी मन ल गिरफ्तार करे हे अउ इंखर मन कर ले सुपेला के एक झिन युवक ल छुड़ाए हे। वरिष्ठ पुलिस अधीक्षक बद्रीनारायण मीणा ह आज एक पत्रकार वार्ता म बताइन कि बीते 10 फरवरी के एक महिला ह अपन बेटा के लापता होय के रिपोर्ट दर्ज कराए रिहिस। एकर बाद सोशल मीडिया म एक वीडियो वायरल हो रिहिस, जेमा कुछु लोगन मन ह लापता युवक ल पइसा दे के नाव म प्रताड़ित करत रिहिस। पुलिस ह ए मामला म संज्ञान लेत पतासाजी करत रिहिस हे अउ त ए वीडियो उड़ीसा के कालाहांडी के पाए गिस हे। एकर बाद नारकोटिक्स पुलिस के टीम ह कालाहांडी भेजे गिस हे, जिहां अंतर्राज्यीय गांजा तस्कर गिरोह के दू सदस्य मन ल गिरफ्तार करे गिस। संगे संग लापता युवक के घलो रिहाई कराए गिस। ए मामला म एक झिन आरोपी ह फरार बताए जात हे। राष्ट्रीय ताप विद्युत निगम एनटीपीसी डहार ले स्व सहायता समूह मन ल आर्थिक अउ सामाजिक रूप ले सक्षम बनाए बर काली ले कोरबा जिला के आने-आने गांव मन म प्रशिक्षण कार्यक्रम के शुरुआत करे गे हे। ए कार्यक्रम 26 फरवरी तक चलही। काली कार्यक्रम के पहिली दिन जमलीपानी, सुमेधा अउ गोपालपुर गांव ले करीब 20 स्व सहायता समूह मन ल प्रशिक्षण दे गे हे। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरात हे। जय जोहार। अभी आप छत्तीसगढ़ी में प्रादेशिक समाचार सुन रहे थे। यह आकाशवाणी का रायपुर केंद्र है। अगला कार्यक्रम थोड़ी ही देर।